ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। गांव मन म स्वच्छता ला बढ़ावा दे खातिर राज्य स्वच्छ भारत मिशन डहार ले 4 करोड़ 34 लाख रुपया के इनाम बांटे जाही। राज्य सरकार ह प्रदेश के 16,000 शिक्षाकर्मी मन के संविलियन के आदेश जारी कर दे हे। अउ बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र म एक झिन जवान लइका ह अपन परिवार के पांच झिन मनखे के हत्या करे के बाद खुद आत्महत्या कर लिस। अब समाचार विस्तार ले। गांव मन म स्वच्छता ला बढ़ावा दे खातिर राज्य स्वच्छ भारत मिशन डहार ले 4 करोड़ 34 लाख रुपया के इनाम बांटे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चुने गे ग्राम पंचायत अउ प्रतिभागी मन ला अवइया 2 अक्टूबर गांधी जयंती के दिन ए इनाम देवइया हे। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह आज राज्य स्वच्छता पुरस्कार के तहत 15 ठिन श्रेणी म दे जाय वाले इनाम के घोषणा करिन। ए मौका म ओमन कहिन कि स्वच्छता ला बढ़ावा दे खातिर आने-आने स्तर म अच्छा काम करइया वर्ग मन ला इनाम दे जाही। पंचायत मंत्री ह बताइन हे कि 15 ठिन प्रतिस्पर्धात्मक इनाम के संगे संग प्रदेश के एक ठिन जिला ला 1 करोड़ रुपया के स्वच्छता स्थायित्व पुरस्कार, तीन विकासखंड ला 50-50 लाख रुपया अउ पांच ग्राम पंचायत ला 20-20 लाख रुपया के विशेष पुरस्कार दे जाही, जेकर बर अवइया 30 जुलाई ले आवेदन ले जाही। आवेदन जमा करे के आखिरी तारीख 15 अगस्त राखे गे हे। राज्य सरकार ह प्रदेश के 16,000 शिक्षाकर्मी मन के संविलियन के आदेश जारी कर दे हे। शिक्षाकर्मी मन के संविलियन 1 नवंबर ले होवइया हे। राज्य मंत्रिमंडल म होए ए फैसला के बाद शिक्षा विभाग ह काली संविलियन के आदेश जारी करिन हे। राज्य सरकार ह चार ठिन अलग-अलग बिंदु म आदेश जारी करिन हे। 2 बछर के सेवा पूरा कर चुके शिक्षाकर्मी संविलियन नवंबर म होए के संगे संग 1 जुलाई 2020 के 8 बछर के सेवा पूरा कर चुके शिक्षाकर्मी मन के घलो संविलियन 1 नवंबर ले कर दे जाही। राज्य सरकार ह किहिन हे कि शिक्षक पंचायत अउ नगरीय निकाय संवर्ग नियुक्ति आदेश के विरुद्ध अगर कोनो मामला कोर्ट म हवय, त उंखर ऊपर अभू निर्णय नइ ले जाही। कोर्ट के फैसला के आधार म ही संविलियन दे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह इतवार के 26 जुलाई के बिहिनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। एहा मासिक रेडियो कार्यक्रम के 67वां कड़ी होही, जेला आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क म प्रसारित करे जाही। ये आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ मोबाइल ऐप म घलो उपलब्ध रही। आकाशवाणी, डीडी न्यूज, पीएमओ अउ सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म ए कार्यक्रम लाइव उपलब्ध रही। आकाशवाणी हिंदी म ए कार्यक्रम के प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा म एकर रूपांतरण प्रसारित करे जाही। उहें, क्षेत्रीय भाखा म संझा 8 बजे एकर पुनः प्रसारण होही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म पीएससी प्री के परीक्षा म पूछे गे प्रश्न ल लेके दायर करे गे याचिका ऊपर काली सुनवाई होइस हे। न्यायमूर्ति गौतम भादुड़ी के सिंगल बेंच ह सुनवाई करत हुए याचिकाकर्ता मन ल अवइया 27 जुलाई के बाद घलो मुख्य परीक्षा के फारम भरे के छूट दीन हे। उहें, सुनवाई के बेरा पीएससी डहार ले जवाब दे बर उपराहा बेरा के मांग ल घलो हाईकोर्ट ह मंजूर कर लीन हे। अब मामला के अवइया सुनवाई 17 अगस्त के होवइया हे। खबर के मुताबिक, बछर 2019-20 म पीएससी प्री के परीक्षा म आठ ठिन प्रश्न ल लेके 24 झिन परीक्षार्थी मन ह हाईकोर्ट म याचिका दायर करे रिहीन। आत्मा योजना के तहत जिला अउ विकासखंड स्तरीय उन्नत कृषक पुरस्कार बर अवइया 31 अगस्त तक आवेदन मंगाए गे हे। ए पुरस्कार कृषि, उद्यानिकी, पशुपालन अउ मछरी पालन के क्षेत्र म दे जाही। चयनित किसनहा मन ला इनाम के राशि अउ प्रशस्ति पत्र देके सम्मानित करे के संगे संग राज्य अउ जिला स्तर म 10-10 अउ विकासखंड स्तर म पांच झिन किसनहा मन ला चुने जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार डहार। प्रदेश म आज घलो आने-आने जिला ले कोरोना संक्रमित नवा मरीज मिले हे। राजधानी रायपुर म आज संझा तक 20 ले जादा कोरोना मरीज मन के पहिचान करे गे हे। एमा रायपुर जिला अस्पताल के सिविल सर्जन अउ उंखर पत्नी घलो शामिल हे। उहें, रायपुर पुलिस कंट्रोल रूम के तीन झिन लोगन के रिपोर्ट घलो पॉजिटिव आए हे। एती दुरूग जिला म आज बीएसएफ के 16 झिन जवान सहित 18 लोगन मन के कोरोना संक्रमित होए के पुष्टि होए हे। एकर अलावा आने-आने दू मरीज मन म एक झिन माईलोगिन सब्जी बेचइया अउ एक मनखे ह लक्ष्मी नगर भिलाई के रहइया बताए गे हे। इही बीच दुरूग जिला प्रशासन डहार ले कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत हुए सैंपलिंग के संख्या ल आज ले दुगुना कर दे गे हे। उहें, राजनांदगांव जिला म मोहला मानपुर के कोहका थाना म तैनात आईटीबीपी के 17 झिन जवान घलो कोरोना संक्रमित पाए गे हे। ए सबो जवान मन अभी हाले म दूसर राज्य ले आए हे। एकर अलावा एक महिला स्वास्थ्यकर्मी म घलो कोरोना संक्रमण पाए गे हे। ओती जांजगीर-चांपा जिला के हसौद म आज छह झिन नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे, जेमा तीन माईलोगिन अउ दू झिन लइका शामिल हे। बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र म एक झिन जवान लइका ह अपने परिवार के पांच झिन मनखे के हत्या कर दिस। एखर बाद ओ खुद ह ट्रक के आगू कूद के आत्महत्या कर लिस। जानबा के मुताबिक, मटियारी गांव के जवान लइका रोशन सूर्यवंशी ह अपन दाई बाबू, दू झिन भाई अउ एक झिन बहिनी के कुल्हाड़ी ले हत्या कर दिन। घटना के बाद आरोपी ह घर के बाहिर निकलिस अउ ट्रक के आगू कूद गिस, जेकर बाद ओखर मउत होगे। एती घटना के सूचना मिले के बाद मउका म पहुंचे पुलिस ह जांच ल शुरू कर दिस हे। दंतेवाड़ा जिला म माओवादी मन ह आज मालगाड़ी ल रोक के गार्ड ले वाकी-टाकी लूट लिन। पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह घटना के पुष्टि करत हुए बताइन हे कि भैरमगढ़ एरिया कमेटी के माओवादी मन ह भांसी कमालूर अउ नेरली भांसी के बीच दू ठिन जगह म पटरी के बीच म बैनर लगा के मालगाड़ी ल रोकिन। एखर बाद माओवादी मन ह गार्ड ले पूछताछ करे के बाद ओखर तीर राखे वाकी-टाकी ल लेके भाग गिन। माओवादी मन ह बैनर पोस्टर म अवइया 26 जुलाई ले 3 अगस्त तक शहीद सप्ताह मनाए के ऐलान करिन हे। जशपुर जिला के तपकरा इलाका म आज करंट लगे ले एक हाथी के मउत होगे। वन विभाग ह ए मामला के जांच म जुट गे हे। जानबा के मुताबिक, एक झिन किसनहा अपन घर के बाड़ी ला जंगली जानवर मन ले बचाए बर बिजली तार बिछा के राखे रिहिस हे। पाछू रतिहा ए क्षेत्र म हाथी भटक के तार के संपर्क म आगे, जेकर ले मउका म ही ओखर मउत होगिस। एती घटना के सूचना मिले के बाद तपकरा वन विभाग के टीम मउका म पहुंचिस अउ किसान के खिलाफ वन्य प्राणी सुरक्षा अधिनियम के तहत मामला दर्ज करके कार्रवाई करत हे। महासमुंद जिला म स्पंदन अभियान के चलत पुलिस अधीक्षक प्रफुल्ल कुमार ठाकुर ह पुलिस कर्मचारी मन ले गोठबात करिन। ए बेरा म ओमन ह उंखर मन के समस्या ल घलो सुनिन हे। ए अभियान के तहत रक्षित केंद्र महासमुंद म रक्षित निरीक्षक नीतीश आर नायर के अगुवाई म जनरल परेड करे गिस। संगे संग पुलिस अधीक्षक ह परेड अउ ड्रिल के निरीक्षण करके जवान मन ल उंखर मन के अच्छा वेशभूषा बर इनाम घलो दीन हे। प्रदेश म स्वतंत्रता संग्राम सेनानी स्वर्गीय बिसाहू दास महंत के नांव म सर्वश्रेष्ठ बुनकर पुरस्कार योजना शुरू करे जाही। ए घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली स्वर्गीय महंत के पुण्यतिथि के मउका म आयोजित करे गे श्रद्धांजलि सभा म करिन। बता दन कि राज्य सरकार डहार ले ए पुरस्कार ला प्रदेश म बुनकर मन ला प्रोत्साहित करे बर दे जाही। राजनांदगांव जिला म ए बछर 15 अगस्त म होवइया स्वतंत्रता दिवस समारोह म स्कूल अउ कॉलेज के पढ़इया लइका अउ कैडेट मन परेड म शामिल नइ होही। म्युनिसिपल स्कूल मैदान म होवइया मुख्य समारोह म सिरिफ ध्वजारोहण, परेड अउ सलामी होही। कलेक्टर टोपेश्वर वर्मा ह एखर बारे म दिशा निर्देश जारी कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। गांव मन म स्वच्छता ल बढ़ावा दे खातिर राज्य स्वच्छ भारत मिशन डहार ले 4 करोड़ 34 लाख रुपया के इनाम बांटे जाही। राज्य सरकार ह प्रदेश के 16,000 शिक्षाकर्मी मन के संविलियन के आदेश जारी कर दे हे। अउ बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र म एक झिन जवान लइका ह अपन परिवार के पांच झिन मनखे के हत्या करे के बाद आत्महत्या कर लिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।